माए नी मेरिये, शिमले दी राहें चंबा कितनी क दूर, चंबा कितनी क दूर। शिमले नी बसना, कसौली नी बसना, शिमले नी बसना, कसौली नी बसना, चंबे जाना जरूर। उच्चियां प्हाड़ां बिच जोत जगदी, मां तेरिया भगतें गी बड़ी प्यारी लगदी। साढ़ी डोगरी इन्नी मिट्ठी ऐ और मूंह बोली जेह्ड़ी अपनी साढ़ी मां बोली ऐ, उसी ते सारें गी आना चाहिदा। ओह् जेह्ड़े मां प्यो न, ओह् उसी चीज गी एनकरेज नेईं करी सका दे। बड़ी जरूरी ऐ कि मां प्यो उसी अपने कन्नै रक्खन और उसी फखर मसूस करान कि में डोगरा बच्चा आं और मेरी एह् डोगरी लैंग्वेज मिगी आनी चाहिदी। नमस्कार जी, तुं'दे सारें दा स्वागत ऐ। ते अज्ज अस इक ऐसी शख्सियत कन्नै गल्ल करगे जेह्ड़े पेशे च कंप्यूटर इंजीनियर न, शिक्षा दे क्षेत्र च अपना योगदान देआ दे न ते समाज सेवा च अग्गें न ते हैल्थ अवेयरनेस ते बी कम्म करा दे न ते बधिया सिंगर बी हैन। अज्ज साढ़े नाल मौजूद न ज्योति गुप्ता जी। तुं'दा बहुत बहुत स्वागत ऐ ते धन्नवाद साढ़े कन्नै जुड़ने आस्तै, मलाटी करने आस्तै। ते सब तो पैह्ले अपने बारे च कुछ दस्सो, इंजीनियरिंग तो समाज सेवा ते गायिका दा सफर कनेहा रेहा ते कनेहा चला? बहुत बहुत धन्नवाद थुआढ़ा सारेआं दा, और अज्ज मिगी इस प्लेटफार्म उप्पर रूबरू कराने कन्नै। और ज्योति गुप्ता मेरा नांऽ ऐ, तुसें दस्सी गै ओड़ेआ ऐ। और काफी अच्छा लग्गेआ ऐ। पैह्ले ते में थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाह्न्नी आं। और गुड़गांव रौंह्दे रौंह्दे अपना जम्मू जेह्ड़ा ओह् पिच्छे निं रेही आए, ते उसी कन्नै लेइयै चला नी आं। पिछले 25-26 सालें दा अज्ज जेह्ड़ा सफर ऐ, ओह् बहुत ही प्यारा ऐ। और बड़ियां गल्लां न, बड़े एक्सपीरियंस न जेह्ड़े अस शेयर करगे। और जम्मू दी गै आं, जम्मू दी कुड़ी आं। ते कुछ गल्लां ऐसियां जेह्ड़ियां तुस साढ़े कन्नै साझा करगे, जेह्ड़ियां थुआढ़ी बचपन दियां न, खासतौर डोगरी गी लेइयै, जि'यां थुआढ़े बचपन च डोगरी दा म्हौल कनेहा हा, घर च डोगरी बोली जंदी ही जां नेईं बोली जंदी ही? बिल्कुल जी, मतलब ओह् जमाना बिल्कुल इन्ना सिद्धा हा, इन्ना साफ हा, इन्ना जिसी आखी सकने आं कि मतलब लैंग्वेज डेफिनेटली हिंदी इंग्लिश ते जरूरी है गै ही, स्कूलें च पढ़े दे, डीबीएन च पढ़ी दी आं में, लेकिन घर दा म्हौल जेह्ड़ा ओह् बिल्कुल प्रॉपर डोगरी दा गै हा। ते मम्मी डैडी कन्नै म्हेशा डोगरी कन्नै, भैन भ्राएं कन्नै डोगरी कन्नै गै गल्ल होई दी ऐ। ते जेह्ड़ा बी कुछ कम्युनिकेट करना होंदा हा, जो बी कुछ आखना होंदा हा, अगर डोगरी गै पैह्ले अस बोलदे हे। मतलब घर अपनी नानी दे घर होई गेआ, दादी घर होई गेआ, डोगरी च गै गल्ल करनी और डोगरी च गै सारे म्हल्ले च बी गल्ल करनी। कश्मीरियें दे म्हल्ले च में पली बड़ी दी आं, लेकिन अपनी डोगरी उप्पर बड़ा फखर करदे हे। और मतलब कश्मीरियें कन्नै इ'यो लड़ाई होंदी ही कि नेईं, अस डोगरी च बोला ने, तुस कश्मीरी च बोला दे ते अस बी डोगरी च बोला ने आं, ते समझो साढ़ी गल्ल। ते इक दूए गी सखाने दा जेह्ड़ा कंपटीशन ऐ, ओह् बचपन च बड़ा चलदा हा। और कुछ कश्मीरी सिखदे हे ते कुछ डोगरी सखांदे हे, ते डोगरी म्हेशा कन्नै गै आई। और स्कूल च बी काफी कल्चरल एक्टिविटीज च मतलब में पार्टिसिपेट करदी ही, ते ओह् जिसलै बी डोगरी दे डांस दी गल्ल होंदी ही, ते मेरा सारें कोला पैह्लें हत्थ उप्पर होंदा हा। ते इस करियै डोगरी ते म्हेशा मतलब कन्नै गै रेही। बहुत बधिया, बहुत बधिया। ते बचपन दी कोई कुछ ऐसी यादां होन जेह्ड़ियां तुसें चेता होन, ते कि'यां डोगरी गी प्रमोट तुस बचपन तों करा दे ओ? कोई ऐसा गीत जेह्ड़ा तुस बचपन तों गुनगुनांदे रेह् ओ, ते ओह् साढ़े दर्शकें गी तुस अगर सनाना चाहो? में एक्चुअली जदूं दी मतलब बड्डी होई ते लता मंगेशकर दा भला सपाइया म्हेशा याद रेहा। और जिन्ना बी थोह्ड़ा बहुत होंदा हा, घर बी ढोलकी उप्पर बी गाने गाने, और जिसलै बी ब्याह् च जाना ते डोगरी च गै गाने बी होंदे हे। ते दो तिन्न गाने जेह्ड़े कि बड़े दिल दे करीब बी हैन, और कोशिश करदे हे कि जिसलै बी कोई लेडी संगीत च जाचै ते ओह् डोगरी गाने जरूर गांदे हे। लेकिन कोई ऐसे च में बड्डी कोई सिंगर निं आं, लेकिन गाने दा शौक रक्खनी आं। ते उ'ऐ गाने जेह्ड़े फेमस हे, ओह् बिल्कुल चलदा रौंह्दा हा। घर बी रेडियो चलदा हा, सवेरे ते डोगरी गै गाने आंदे हे, डोगरी दी खबरां बी आंदियां हियां। ते रेडियो स्टेशन च बी जंदे हे ते उत्थै बी डोगरी होंदा हा बच्चें दा प्रोग्राम, ओह्दे च बी सवेरे 10:30 बजे डोगरी च गल्लबात करियै आंदे हे, अपना बर्थडे सैलीब्रेशन करियै आंदे हे। ते कुछ तुस अगर गाना चाहो ते? हां, दो लाइनां में जरूर कोशिश करगी। भला सपाइया डोगरेआ, रौंसलियां रौंसलियां तारां, कि तेरा बड़ा मंदा लगदा, मंदा लगदा। दो दिन छुट्टियां आई जा, कि तेरा बड़ा मंदा लगदा। बहुत बधिया जी, बहुत बधिया। बधने आं अग्गें होर इक सवाल कन्नै, फिर अग्गें फिर थुआढ़े कन्नै गीत सुनदे रौह्गे। डोगरी खास तौर पर गीत लोक बी चांह्दे न कि डोगरी गी बधाया जाए अग्गें, कि'यां बधे, एह् इक म्हेशा इक चुनौती रौंह्दी ऐ। ते अज्ज दे समें च तुसें केह् लगदा कि डोगरी भाशा दी सब तो बड्डी जेह्ड़ी चुनौती ऐ, ओह् केह्ड़ियां न? में चुनौती जेह्ड़ी आखगी, जेह्ड़ी में समझा नी आं इत्थै बाह्र रेहियै, मिगी लगदा कि मां प्यो दी सारें कोला बड्डी जेह्ड़ी ओह् ऐ, ओह् थोह्ड़ी जेही कुतै ना कुतै ओह् आखदे ना कि साढ़ा अपना जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ, ओह् मां प्यो ओह्दे आस्तै ज्यादा जिम्मेवार न। क्योंकि बच्चें गी अस, मेरे अपने घर दी बी गल्ल करचै, मेरे भैन भ्राऽ सारे जम्मू गै रौंह्दे न, लेकिन बच्चे जेह्ड़े न ओह् डोगरी समझी लै दे न, लेकिन बोलना निं चांह्दे निं हैन, क्योंकि उ'नेंगी कदें एनकरेज निं कीता गेआ। ते जिसलै इंटरकास्ट मैरिजेस बी होआ दियां न, लोक उसी एप्रिशिएट करा दे न कि साढ़ी डोगरी इन्नी मिट्ठी ऐ, और मूंह बोली जेह्ड़ी अपनी साढ़ी मां बोली ऐ, उसी ते सारें गी आना चाहिदा। ओह् जेह्ड़े मां प्यो न, ओह् उसी चीज गी एनकरेज नेईं करी सका दे न। और दूई गल्ल में आखगी कि स्कूलें दी, क्योंकि जदूं अस निक्के होंदे हे ते साढ़े कोल संस्कृत ते उर्दू दे दो ऑप्शनल सब्जैक्ट्स जेह्ड़े साढ़े स्कूल च आखे जंदे हे कि ऑप्ट करने आस्तै। उस बेल्ले क्योंकि अगर डोगरी बी ऐ ही, लेकिन डोगरी गी फिर ओह् गल्ल ऐ कि बहुत ज्यादा बढ़ावा नहीं दित्ता गेआ। और अपनी लैंग्वेज, अस इन्नी दूर आइयै इत्थै रेहियै, 30 साल होई गे न इस दिल्ली NCR च रौंह्दे, अस सारी कम्युनिटीज च अस मूव करने आं, बंगालियें कन्नै बी करने आं, मद्रासियें कन्नै बी करने आं। ओह्दे बाद अपना, you know, हर कोई अपनी अपनी जेह्ड़ी बी लैंग्वेज ऐ, उसी हमेशा अपने कन्नै रक्खा दा ऐ। लेकिन साढ़े आस्तै केह् पता निं केह्ड़ी गल्ल दी कमी रेही ऐ कि डोगरी हमेशा, कश्मीरी दिक्खो, जित्थै बी कुतै मिलदा ऐ ते हमेशा अपनी कश्मीरी लैंग्वेज च गै गल्ल करदा। लेकिन डोगरा जेह्ड़ा ऐ, ओह् पता निं क्यों शर्मा दा ऐ अपनी लैंग्वेज गी अग्गें रक्खने आस्तै। और मेरा एह् मन्नना ऐ कि हमेशा स्कूल च एह् पैह्ल जेह्ड़ी ऐ, एह् होनी चाहिदी ऐ। और बच्चे जित्थै बी जान, उत्थै, हून बाह्र जाइयै साढ़े इ'यां फील होंदा ऐ कि साढ़े कोल डोगरी बोलने आह्ला कोई निं होंदा। लेकिन अपनी स्टेट च रेहियै कम से कम उसी प्रैक्टिस च रक्खन, अपने घर दे जिन्ने बी बच्चे न उं'दे कन्नै गल्ल करन, बड्डे बजुर्ग जेह्ड़े बी हैन उं'दे कोल बैठन बच्चे, सिक्खन, सोचन कि साढ़ी लैंग्वेज किन्नी अच्छी, किन्नी मिट्ठी ऐ और इसी अस कि'यां प्रमोट करी सकने। ओह्दे उप्पर कम्म जरूर होना चाहिदा। और सारें कोला पैह्ले ते पेरेंट्स, ओह्दे बाद स्कूल, because ओह् बेसिक जेह्ड़ी लैंग्वेज, because में एजुकेशनिस्ट आं, मिगी पता ऐ कि स्कूल च अस अगर बच्चे गी 3 साल तो लेइयै 5 साल तक जो बी देगे, उन्नै उसी, ओह् आखदे ना, खाल्ली स्लेट आंगर लेखा बच्चा होंदा, उस ओह्दे उप्पर उन्नै छाप छड्डी ओड़नी। ते ओह् छाप जेह्ड़ी ऐ साढ़े बड़ी जरूरी ऐ कि मां प्यो उसी अपने कन्नै रक्खन और उसी फखर मसूस करान कि में डोगरा बच्चा आं और मेरी एह् डोगरी लैंग्वेज मिगी आनी चाहिदी। बड़ी शानदार गल्लां तुसें रक्खियां न ते एह्दे कन्नै जुड़े दा इक सवाल होर ऐ। तुस म्हेशा अपनी मातृभाशा दी गल्ल करदे ओ, ते आखर डोगरी गी बचाना किन्ना ही जरूरी तुस समझदे ओ? बिल्कुल, बहुत जरूरी ऐ जी, बहुत जरूरी ऐ। जि'यां बी अस आखी सकने आं, साढ़े सारे, जिन्नी बी साढ़ी स्टेज दे जेह्ड़े लोक न, और अगर अज्ज उं'दे कन्नै गल्ल करचै, अस सारे बड़े फखर कन्नै डोगरी बोला ने, और तुस बी बोला दे ओ, में बी बोला नी आं। लेकिन बच्चे साढ़े क्यों नहीं बोला दे? कुछ उं'दे आस्तै अवेयरनेस प्रोग्राम रक्खने चाहिदे, डोगरी उप्पर ज्यादा तो ज्यादा कार्यक्रम करने चाहिदे स्कूल आह्लें गी। और डोगरी च केह्, मातृभाशा गी इन्ना ज्यादा मूंह बोली गी अग्गें रक्खियै कुछ बी डिबेट कॉम्पिटिशन्स होई गे, कुछ होई गे, इंग्लिश, हिंदी, जर्मन, स्पेनिश, सब कुछ चला दा ऐ, सब कुछ चाहिदा ऐ अग्गें बधने आस्तै। लेकिन अपनी मूंह बोली अगर तुहानू नहीं आंदी ऐ ना, तो फिर तुसें कुछ नहीं आंदा। ते इस करियै मेरा बार-बार इहो आखना ऐ कि अगर साढ़े उत्थै जिन्ने बी, क्योंकि अजकल ते कॉन्सेप्ट सारे फेस्टिवल मनाने दा बी चला दा ऐ, ते उ'नें फेस्टिवल च डोगरी गी सारें कोला पैह्ले अग्गें रक्खना चाहिदा। बिल्कुल। अच्छा, ते बच्चे कन्नै जुड़े दा इक सवाल ऐ कि अज्ज दे बच्चे जेह्ड़े न, अंग्रेजी ते हिंदी च ज्यादा गल्ल करदे नजर आंदे न, तुसें दिक्खेआ बी होना। ते उ'नें डोगरी कन्नै जोड़ने वास्तै केह्ड़े कदम जेह्ड़े चुक्कने न, जाने चाहिदे न, जेह्ड़े बड़े जरूरी न अज्ज दे म्हौल बिच? में उ'ऐ सर तुहानू आखा नी आं ना कि क्योंकि ओह्दे आस्तै स्कूलें दा बड़ा बड्डा रोल ऐ। उ'नेंगी कुछ कॉम्पिटिशन्स इ'यो दे रक्खने चाहिदे कि साढ़ी अपनी जेह्ड़ी लैंग्वेज ऐ, उसी पैह्लें रक्खियै रक्खना चाहिदा। इंग्लिश, हिंदी ते होंदा, चलदा ही चलदा ऐ, लेकिन कोई कॉम्पिटिशन्स जेह्ड़े ओह् फ्लोट होने चाहिदे न स्कूल, कालेजेस दे अंदर च, जेह्दे च डोगरी जेह्ड़ी साढ़ी लैंग्वेज ऐ, में निं आखदी कि टाकरी गी तुस प्रमोट करो, में आखनी सिंपल इक डोगरी जेह्ड़ी भाशा ऐ, जिसी अस बोलने दी कोशिश करा ने आं, इस बेल्लै अस गल्ल करा ने आं, जेह्ड़ी साढ़े घरें च बोली जंदी ही, उ'नेंगी लेइयै कुछ वार्तालाप रक्खन, उ'नेंगी लेइयै कुछ साढ़ी किचन तों गै लेई लैन। राजमा चौल ते सारें घर बनदे न, कम से कम बच्चे गी इ'यो पुच्छने आस्तै आखो कि तुगी राजमा चौल क्यों पसंद न, तूं डोगरी च बोलना, ठीक ऐ ना? ते दूई, अगर साढ़े जम्मू च, केह् आखदे इसी, बाह्वे आह्ली माता दा मंदर ऐ, ते ओह्दी केह्, ओह् क्यों प्रसिद्ध ऐ, ओह्दे आस्तै तूं डोगरी च बोलना। ते ओह् अगर थोह्ड़ियां जेहियां छोटियां छोटियां चीजां अगर स्कूल जेह्ड़ा ऐ ओह् अपने लेवल उप्पर स्टार्ट करग, ते प्रॉबेबली होई सकदा मिगी पेरेंट्स बी थोह्ड़ा इन्वॉल्व होङन गे और विजिट कराङन गे और थोह्ड़ा जेहा उसी ओह्दे पर वीडियो बनाइयै जां फिर ओह्दे पर गल्लबात करियै, कि ओह् नैचुरली बच्चें दा केह् अंदरों आंदा ऐ, ओह् बड़ा जरूरी ऐ उसी अग्गें लेआने आस्तै। और डोगरी आस्तै जिन्ना ज्यादा होई सकेआ, ओह्दे आस्तै सानूं प्रैक्टिकल करने दी जरूरत ऐ, ना कि थ्योरेटिकल। थ्योरेटिकल ते चलो होई जाग, लेकिन पैह्ले असेंगी गल्लबात करनी उं'दे उप्पर, किन्ना बच्चे दा इंटरेस्ट ऐ, ओह्दा इंटरेस्ट जागृत करना जेह्ड़ा ओह् बड़ा जरूरी ऐ। ते इक बड़ी जरूरी गल्ल ही, जि'यां रुट्ट राह्ड़े, तुसें पता ही होना, ते साढ़ी संस्कृति जेह्ड़ी ऐ, ओह्दे कन्नै जोड़ना किन्ना जरूरी ऐ बच्चें गी। शायद ही अज्ज दे म्हौल दे बिच रुट्ट राह्ड़े साढ़े बच्चें गी पता बी होए। में उ'ऐ ते तुहानू जिक्र करा नी आं कि साढ़े जेह्ड़े बी डोगरी दे, साढ़े जेह्ड़ियां रीति रिवाज न, जेह्ड़े साढ़े, केह् आखदे इसी, फैस्टिवल, जेह्ड़े साढ़े त्यौहार न, जेह्ड़े सानूं लोकें गी, कट्टू बच्छू केह् होंदा ऐ, बच्छदुआ होंदी ऐ, है ना? साढ़े बच्चे ते लोकें गी पता ही निं, बच्चें गी पता ही निं केह् मां प्यो करदे न, मावां केह् करन जंदियां न उत्थै। ते एह् जेह्ड़ी छोटे छोटे साढ़ियां इ'नें क्लिप्स बनाइयै इ'नें बच्चें गी जां ते यूट्यूब उप्पर, हून ते काफी कुछ सोशल मीडिया उप्पर अवेलेबल होई गेदा ऐ, लेकिन उ'नें बच्चें गी इं'दा म्हत्तव जेह्ड़ा ऐ स्कूलें च दस्सना चाहिदा। उ'नेंगी, मतलब, उ'नेंगी एनकरेज करना चाहिदा। हून तुसें रुट्ट राह्ड़े दी गल्ल कीती, ते रुट्ट राह्ड़े दिल्ली जैसे शैह्र उप्पर, मतलब, नैशनल ओह्दे च बेहियै बी अस रुट्ट राह्ड़े दा त्यौहार मनाने दी कोशश करा ने। ओह् साढ़े अपने ग्रां दे, अपने लोकें दा, अपने साढ़े किसान भ्राएं दा, अपने घर दा त्यौहार ऐ, लेकिन साढ़े बच्चें गी निं पता। इ'यो नेह् कुछ कॉम्पिटिशन्स जेह्ड़े न, ओह् स्कूलें गी ऑर्गेनाइज करने चाहिदे। इंटर स्कूल करी लैन, कोई इक बड़ी खु'ल्ली जेही जगह दिक्खियै ओह्दे उप्पर उत्थै रुट्ट राह्ड़े दा, बेसिकली रंगोली कॉम्पिटिशन ऐ, लेकिन ओह्दे कन्नै पिच्छे केह् क्हानी जुड़ी दी ऐ, केह् उसी, ओह्दे बारे च उसी बार बार, बार बार उसी दोहराया जाना चाहिदा, ओह्दे उप्पर कम्म होना चाहिदा। एह् मेरी बेसिकली आखने दी गल्ल ऐ। अच्छा, संगीत दी गल्ल करने आं ते डोगरी संगीत जेह्ड़ा ऐ, ओह् कनेही भूमिका नभांदा ऐ? तुसें केह् लगदा ऐ कि किस स्हाब दी भूमिका नभांदा ऐ साढ़ी डोगरी गी प्रमोट करने आस्तै, ते ओह् किन्ना जरूरी ऐ? ते इक लोक गीत थुआढ़े कोला सुनना चाह्गे, अगर तुस सनाना चाह्गे। दिक्खो जी, जित्थै तक डोगरी दी गल्ल ऐ, उत्थै सरस भारती दी में क्रेडिट दिन्नी आं, उं'दे फादर गी में क्रेडिट दिन्नी आं, उ'नें बड़ा कम्म कीते दा। और अज्ज उ'नें जिस प्लेटफार्म उप्पर सानूं सारे डोगरें गी लेआई दित्ते दा, उ'नेंगी बहुत बहुत नमस्कार ऐ। और उ'नें बड़ी मेह्नत कीती दी ऐ। और डोगरी जेह्ड़ा साढ़ा बेसिकली गाने दा जेह्ड़ा कल्चर ऐ, उसी हमेशा अग्गें रक्खना। अगर सिंगर्स ते बड़े बड़े निकलियै आई गे, लेकिन सिंगर्स जेह्ड़े ना, ओह् डाइवर्ट होआ दे न। कदें ओह् डोगरी गा दे, कदें ओह् पंजाबी गा दे, कदें कुछ गा दे। इक जेह्ड़ा सिंगर जेह्ड़ा जि'यां इक प्लेटफार्म पकड़ा दा ऐ, ओह् सिर्फ अपनी मातृभाशा, अपनी बोली उप्पर गै कम्म करे, ओह् ज्यादा बेटर होंदा ऐ। इस करियै, लेकिन ठेठ जेह्ड़े डोगरी दे गाने ना, ओह् गाने जेह्ड़े ना, उं'दे लिरिक्स निं हैन अवेलेबल। जे में हून कोशिश करां कल गी गाने दी बी कोई गां, ते मिगी यूट्यूब उप्पर मेरे गाने दे लिरिक्स निं मिलदे हैन, ओह् असें सुने सुनाए दे न। जि'यां हिंदी दे गाने दे अस करचै, विद लिरिक्स पाचै, ते सारी लिस्ट आई जंदी ऐ। इ'यां साढ़े डोगरी गाने जेह्ड़े न, ठेठ साढ़े डोगरी गाने, ओह् साढ़े उप्पर नेईं मिला दे। उस उप्पर थोह्ड़ा जेहा कम्म करना बड़ा जरूरी ऐ। और बहुत ही मिट्ठी और बहुत ही प्यारी साढ़ी डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् लैंग्वेज ऐ। और ओह्दे गाने ते इक तों बधिया इक, जिसी सुनियै ते लिटरली लगदा ऐ कि मतलब अस कुछ मिस करा ने आं बाह्र बेहियै, बहुत ज्यादा मिस करा ने। ओह् साढ़ियां घोड़ियां न, साढ़े सुहाग न, ओह् जेह्ड़ियां चीजां लुप्त होई गेदियां न, उ'नेंगी हाईलाइट होना चाहिदा, उ'नेंगी बाह्र लेआना चाहिदा, उसी वर्ल्ड वाइड फेमस करना चाहिदा। इक सुहाग अगर तुस सनाना चाहो ते। में सुहाग निं मिगी आंदा, क्योंकि ओह् में बचपन च मां चाचियें कन्नै, कुसै कन्नै ब्याहें च कुछ गाए दा होऐ, ते ओह् ते में उसलै ते गाई लैंदी ही, ते हून में literally, I am sorry for that. दो लाइनां, दो लाइनां अगर कोई चेता होन ते। नेईं, ओह् मी निं आंदा ऐ। कोई लोक गीत दो लाइनां चेता होन? इन्ना ओह् बी निं रेहा हून बिल्कुल बी, लेकिन एह् ऐ कि थोह्ड़ा-थोह्ड़ा, डोगरी इक भजन ऐ, में जरूर उसी माता रानी वैष्णो देवी गी में मन्ननी आं। बिल्कुल, बिल्कुल। ते ओह् में दो लाइनां जरूर कोशिश करगी, ओह् मेरा बड़ा फेवरेट ऐ और में म्हेशा ओह् गानी बी ऐ नरातेआं च बी। उच्चियां प्हाड़ां विच जोत जगदी, मां तेरियां भगतें गी बड़ी प्यारी लगदी। उच्चियां प्हाड़ां च जोत जगदी, मां तेरियां भगतें गी बड़ी प्यारी लगदी। हत्थ च मेरे फुल्लां दा कांडू, हत्थ च मेरे फुल्लां दा कांडू, हार चढ़ाइयै असां टुरी जाना, मां तेरियां भगतें गी बड़ी दूर जाना, मां तेरियां भगतें गी बड़ी दूर जाना। बहुत बहुत शुक्रिया, बड़ा बड़ा सोह्ना भजन गाया तुसें। ते बधने आं अग्गें ते गल्ल करने आं, ते जि'यां डोगरी भाशा दी गल्ल करा दे आं अस, ते सोशल मीडिया तुस केह् समझदे ओ, किन्ना ही मददगार साबत होंदा ऐ, होई सकदा ऐ इसी प्रमोट करने आस्तै, अग्गें बधाने आस्तै? सोशल मीडिया ते इस बेल्लै बिल्कुल बूम उप्पर ऐ और अग्गें बढ़ाने आस्तै I think एह्दे कोला बैटर कोई चीज होई निं सकदी ऐ। जेह्ड़ी कताबां निं करी सकियां, जेह्ड़ा लैक्चर्स निं करी सके, ओह् सोशल मीडिया जेह्ड़ा ओह् इस बेल्लै बिल्कुल बूम उप्पर ऐ। और इसलेई जो बी कुछ तुस इन्ना बढ़िया कम्म करा दे ओ, थुआढ़ी टॉक्स दे थ्रू अगर जिन्नी बी शेयरिंग होए, जिन्ना बी व्यूज ओह्दे उप्पर आन, जिन्ने लोक इसी दिक्खन और मोटिवेट होङन गे एह्दे कन्नै, एह् में बिल्कुल इसदी 101% बिल्कुल जिसी आखदे ना उम्मीद रक्खनी आं। और सोशल मीडिया उप्पर जिन्ना विजिबिलिटी अस करी सकचै, जिन्ना बी कुछ ऐ, जिन्नी बी टॉक शोज हैन, जिन्ना बी अस कम्म करा ने आं, ओह् social media plays an important role for sure। और ओह्दे उप्पर जिन्ना बी इंस्टाग्राम उप्पर अस कम्म करा ने आं, ओह् पाई सकने आं, क्योंकि में कोरोना दे टाइम उप्पर डुग्गर मलाटियां कीतियां हियां अपने रिनाउंड, तुसें मेरा पेज दिक्खेआ होना, ओह्दे उप्पर, क्योंकि मिगी बड़ा तब ओह् हा कि ओह् आखदा कि कुछ ते करचै हून कमरे च बेहियै, ते मिगी ओह् लग्गेआ कि में इन्ना डोगरी उप्पर इन्ना प्यार उसी में करनी आं, ते क्यों ना में अपने डोगरी भैन भ्राएं गी जो बी इन्ना कम्म करा दे, उ'नेंगी, उं'दे कन्नै वार्तालाप करां। ते ओह्दे साढ़ी मेरी डुग्गर मलाटी बहुत ही ज्यादा, जिसी आखदे, उ'नें बड़ा ही प्यार मिलेआ हा। और जेह्दे च मेरे कन्नै माधवी शर्मा होर बी जुड़ियां हियां, मेरे कन्नै नीलम शर्मा होर बॉम्बे तो जुड़ियां हियां, जेह्ड़ियां कि इन्ने सालें दियां जम्मू छड्डियै बॉम्बे जाइयै सैटल होई गेदियां न। इ'यां गै बड़े गै डाक्टर मेरे कोल आर्टेमिस दे न, अतुल शर्मा होर न, जितेंद्र जम्वाल होर न। सो, मतलब, आखने दा मतलब ऐ कि सोशल मीडिया कन्नै जिसलै में जूम उप्पर कम से कम 100 लोकें गी लेइयै अपना टॉक शो कीता फेसबुक उप्पर, ते लोकें गी लग्गेआ हा कि कुछ कम्म होन लगा। ते ओह्दे बाद काफी लोकें मेरा ओह् पैटर्न पकड़ियै ते काफी कुछ करना शुरू कीता। ते मिगी लगदा कि 2020 तो लेइयै, मगर में अगर विटनेस करां ते 5 सालें च social media is actually working very, very nicely और बहुत अच्छा कम्म होआ दा ऐ। ठीक ऐ, बधने अग्गें ते तुस सोशल एक्टिविस्ट बी ओ, ते डोगरी संस्कृति ते समाज सेवा इक दूजे कन्नै जेह्ड़े न ओह् कि'यां जुड़दे न? में एक्चुअली, मतलब, अगर तुस दिखगे ते मेरा कम्म, मतलब, मिगी हमेशा एह् रेहा कि में अपने दोनों मम्मी डैडी जेह्ड़े न साढ़े, बड़ी जल्दी गै सानूं छड्डियै चली गे, ते असेंगी लगदा हा कि कुछ असें उं'दे आस्तै कीता निं ऐ, जो मिगी पर्सनली फील होंदा हा। ते में सोशल एक्टिविस्ट दा जि'यां जो मेरे कन्नै लग्गेआ, ओह् में सीनियर सिटीजन्स कन्नै कम्म करना शुरू कीता, जो मेरे दिल दियां रेहियां, अरमान रेहिये, ओह् में उं'दे कन्नै जाइयै, उं'दी कन्नै बैठियै उं'दी गल्लां सुननी, उं'दे कन्नै बैठियै उं'दी जो बी प्रॉब्लम्स होंदियां न, उं'दे कन्नै ओह् शेयर करनी, उं'दे कन्नै बैठियै उं'दा जो बी कुछ रिक्वायरमेंट होंदा, ओह् में करनी। से ओह् मिगी डेफिनेटली डोगरी दा ते नेईं एज सच ओह् लगदा, लेकिन हां, में गुड़गांव दे अंदर सीनियर सिटीजन्स कन्नै कम्म करनी आं। में एजुकेशन दा बी दिक्खनी आं, अपने उड़ान की पाठशाला साढ़े कन्नै चलदी ऐ। में इनर व्हील दी इसलै प्रेसिडेंट आं, जेह्दे च 12 साढ़ी कम्युनिटीज न, जेह्दे उप्पर अस कम्म करने आं। हेल्थ एंड अवेयरनेस प्रोग्राम्स अस करने आं, अस, केह् आखदे इसी, एनवायरनमेंट उप्पर कम्म करा ने आं। और इस डोगरी कॉन्सेप्ट गी जिसलै मेरा मन हा कि इन्ने टैलेंटेड डोगरा जेह्ड़े न, ओह् गुड़गांव दे लीडिंग हॉस्पिटल च कम्म करा ने, तो में रिसेंटली उ'नेंगी कम से कम 25-30 डाक्टरें गी, तुस मन्नी सकदे ओ, एम्स तों लेइयै, फोर्टिस लेइयै, नारायणा हॉस्पिटल, आर्टेमिस, में सारें दे नांऽ निं लैना चांह्दी, लेकिन 25-30 डाक्टर्स गी में, डोगरे जेह्ड़े जम्मू दे न, कठुए दे, उधमपुर दे, जम्मू प्रॉपर दे, सारें गी किट्ठे करियै इक में डोगरी दी इक इत्थै प्रोग्राम कीता हा, मतलब mix of health awareness and Dogri dance। ओह्दे च में डीयू दे बच्चे जेह्ड़े साढ़े जम्मू दे पढ़ा दे न दिल्ली यूनिवर्सिटी दे, इक पूरा ग्रुप बने दा, उ'नेंगी लेआइयै इत्थै डोगरी दे डांस ते गाने दा बी परफार्मेंस जेह्ड़ा ऐ उत्थै करवाया हा। That was the talk of a town और बहुत ही लोकें अप्रिशिएट कीता। ओह्दे बाद मिगी इन्ने फोन आ दे न कि what next? और मेरी कोशिश एह् र'वा दी ऐ कि साढ़े दिल्ली च बी काफी आर्टिस्ट लोक न जेह्ड़े कम्म करा दे न, दूरदर्शन च बी कम्म करा दे, आकाशवाणी च करा दे न, उं'दे कन्नै बी में मिलियै कुछ इक अग्गें प्रोजेक्ट अक्तूबर च लेआनी आं। ते डोगरें गी में कट्ठा करने दी कोशिश करा नी आं जिन्ना होई सके। ओह् अस लोह्ड़ी दा त्यौहार अस मनाने आं और बड़ा कोशिश जेह्ड़ी ऐ ओह् दिल्ली एनसीआर च डोगरें गी कट्ठे करने दी इसलै साढ़ी चला दी। बहुत बधिया, बहुत बधिया। तुस इ'यां लग्गे र'वो, में अग्गें बधना। ते नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह्दी गल्ल करने आं। तुस केह् समझदे ओ कि उ'नें अपने जड़ें कन्नै जोड़ने लेई केह्ड़े कदम चुक्कने बड़े जरूरी न? ते थुआढ़ा संदेश जेह्ड़ा ऐ, उं'दे आस्तै केह् होग, नमीं पीढ़ी आस्तै खास तौर पर? में सर इ'यो आखना चाह्गी कि अपनी जेह्ड़ी मूंह बोली ऐ ना, उसदे उप्पर बिल्कुल फखर करो, उसी पैह्ले अग्गें रक्खो। दिक्खो, कुतै बी जाना हो, छोटी जेही अगर तुस दिखगे ते पैह्ल होई दी ऐ कि साढ़े जम्मू तवी जेह्ड़ा स्टेशन ऐ, ओह्दे उप्पर साढ़ा डोगरी दा नाम बी I गेदा टाकरी च। इ'यां गै मतलब साढ़ी कोशिश एह् रौह्नी चाहिदी ऐ कि दुकानें उप्पर बी उं'दे नांऽ जेह्ड़े ऐ डोगरी पर आन। जित्थै जित्थै बच्चे जंदे न, प्लेटफार्म उप्पर जि'यां पार्क्स जा दे न जां फिर ओह्दे बाद मार्केट च बी जा दे न, जि'यां बी उं'दे हिंदी इंग्लिश च नांऽ लिखे दे न, उं'दे साढ़े डोगरी दे नांऽ बी लिखे होने चाहिदे। एटलीस्ट स्टार्ट उत्थूं होना चाहिदा। ओह्दे बाद अपने घर च मां प्यो जरूर उं'दे कन्नै गल्ल करन। और बच्चें गी में एह् म्हेशा हत्थ जोड़ियै विनती करनी आं म्हेशा कि अपनी डोगरी उप्पर शर्म नेईं करो ऐ, तुस ग्राईं नेईं हो। लोकें गी एह् इंप्रैशन ऐ कि अगर में डोगरी बोला ना ते में बोला नी ते में ग्राईं मसूस होनी। एह् नेईं ऐ। वर्ल्ड वाइड साढ़ी डोगरी इस बेल्लै बहुत ज्यादा हिट ऐ, लोक उत्थै बहुत ज्यादा कम्म करा दे न, नैशनली बी करा दे, बाहर बी होआ दा ऐ। तो क्योंकि ओह् अपनी डोगरी गी म्हेशा अग्गें रक्खना चाह दे न, ते इस करियै डोगरी उप्पर म्हेशा प्राउड फील करो और जिन्ना कोशिश होई सके अपनी डोगरी भाशा कन्नै जुड़े र'वो और ओह्दे कन्नै, ओह्दे कल्चर कन्नै और जिन्ना बी awareness programmes school, universities, colleges करी सकन ते डोगरी गी अग्गें रक्खियै ओह्दे उप्पर कम्म करन। अच्छा, डोगरी संगीत गी राश्ट्री स्तर तक लैने आस्तै केह्ड़े कम्म होने चाहिदे न जेह्ड़े तुस सोचदे ओ? I think कुछ ते कम्म शुरू होई बी गेदे न, ऐसा नहीं है, बट और इस उप्पर पॉसिबिलिटी बहुत ज्यादा बना दी ऐ, जिसदे उप्पर साढ़े 26 जनवरी दा प्रोग्राम पूरे आखदे ना कि ग्लोबली दिक्खेआ जंदा ऐ। ओह्दे उप्पर सिर्फ कश्मीर, जम्मू एंड कश्मीर जेह्ड़ा ऐ, ओह् म्हेशा हाईलाइट होंदा ऐ। That's my personal, और मिगी तकलीफ बी होंदी ऐ उस चीज दी। ते क्योंकि ओह्दे उप्पर साढ़े इन्ने सक्षम मिनिस्टर्स साढ़े जम्मू दे गै हैन, ते उ'नेंगी थोह्ड़ा जेहा मेरा निवेदन ऐ कि साढ़े जम्मू दी स्पेसिफिकली कोई ना कोई ऐसी, जो बी साढ़े बसोली दी पेंटिंग्स न जां फिर पश्मीना शॉल्स न, साढ़े जम्मू दा जो कल्चर है जां जो जम्मू दे साढ़े डांस एंड फूड है जां जो बी है, उसी ज्यादा तो ज्यादा तौर उप्पर उसी हाईलाइट कीता जाए। और जिन्ने बी साढ़े इत्थै नैशनल दिल्ली च बेहियै जेह्ड़े कार्यक्रम होंदे न, उत्थै बच्चेआं गी बाहर लेआया जाए और उ'नेंगी उत्थै पार्टिसिपेट करने आस्तै एनकरेज कीता जाए। बिल्कुल, बहुत बधिया गल्लां न। हून तुस कोई गाना सुनाना चाहोगे? इक गाना बड़ा फेमस ऐ जेह्ड़ा साढ़ा डोगरी दा, ओह् तू मल्ला तू। हां जी। ज्यादा ते नहीं पता, लेकिन कोशिश करने आं। लेकिन हिमाचली गाना में ज्यादा वो, माए नी मेरिये, में थोह्ड़ा कोशिश ज्यादा अच्छी तरह करी सकगी। ते अगर तुस मिगी परमिशन देओ ते। जि'यां थुआढ़ी मर्जी करो। माए नी मेरिये, शिमले दी राहें चंबा कितनी क दूर, चंबा कितनी क दूर। शिमले नी बसना, कसोली नी बसना, शिमले नी बसना, कसोली नी बसना, चंबे जाना जरूर। माए नी मेरिये, शिमले दी राहें, चंबा कितनी क दूर, जम्मू कितनी क दूर। I love my Jammu. बहुत बधिया जी। बधने आं अग्गें। अजकल दे डोगरी गीत च तुसें बदलाव दिखदे ओ ते ओह् बदलाव कनेह् लगदे न? होए बी हैन जां नेईं? बदलाव ते बड़े होआ दे न और, मतलब, फोक जेह्ड़ा ऐ साढ़ा मिस होआ दा ऐ, ओह् कुछ, मतलब, उसी थोह्ड़ा हाईलाइट ज्यादा रक्खना चाहिदा इ'नेंगी। मतलब, मिक्स बैग जेहा बना दा ऐ, लेकिन फोक मिस होआ दा ऐ। ओह् में जरूर आखना चाह्गी। बधने आं अग्गें ते अंत च अपने सारे दर्शकें गी डोगरी भाशा ते संस्कृति बचाने लेई केह्ड़ा संदेश तुस देना चाहोगे? बार-बार, बार-बार मेरी इक्को ही गल्ल होआ दी ऐ कि इसी डोगरी गी कुतै बी लुप्त नेईं होन देओ। एह् साढ़ी अपनी भाशा ऐ, एह्दे उप्पर तुस प्राउड फील करो। और जित्थै बी कुतै जंदे ओ, पैह्ले डोगरी कन्नै पैह्ले अपनी वार्तालाप करो, डोगरी पर स्टार्ट करो। और अगर कुसै गी नेईं समझ आ दी ऐ ते फिर सैकंड लैंग्वेज हिंदी उप्पर जाओ, पर पैह्ले एटलीस्ट डोगरी कन्नै स्टार्ट करो अपना कम्म। ज्योति गुप्ता जी, तुं'दा बहुत-बहुत धन्नवाद अज्ज दी गल्लबात च। ते असें मसूस कीता कि मातृभाशा सिर्फ बोलचाल दा जरिया नेईं, बल्कि साढ़ी पहचान, साढ़ी विरासत ते साढ़ी संस्कृति दा आधार ऐ। जे असें डोगरी बोलगे, लिखगे, गवागे ते अगली पीढ़ी तक जरूर पुज्जेगी, तां ही एह् भाशा होर मजबूत होएगी। इसी उम्मीद दे कन्नै असें तुं'दे तो इजाजत लैने आं। ते जय डुग्गर, जय डोगरी। जय डोगरी, जय डोगरी, जय डुग्गर, जय डोगरी। Thank you so much. धन्नवाद, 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 बहुत-बहुत धन्नवाद। Thank you ji, thank you so much.